பேரானந்தம் மன அமைதி உண்டாக்கும் மூன்றாம் பிறையை சொல்லலாம் இந்த மூன்றாம் மீது அணிந்திருக்கிறார் மூன்றாம் பிறை தரிசனம் வெறும் சந்திர தரிசனம் மட்டுமல்ல அந்த சிவபெருமானின் ஒரு பகுதியையே நாம் தரிசிக்கும் பாகியம் பெறுகிறோம் இந்த சந்திர தரிசனம் கிட்டும் போதெல்லாம் ஸ்ரீ சந்திரமௌலீஸ்வராய நமக அல்லது ஸ்ரீ சந்திரமௌலீஸ்வரா போற்றி போற்றி என்று உச்சரித்தால் மனதில் உள்ள குழப்பங்கள் நீங்கி மனம் தெளிவு பெறும் தொடர்ந்து மூன்றாம் பிறை தரிசனம் காண்பவர்களுக்கு தேவைகள் யாவும் பூர்த்தியாகும் அவர்கள் வாழ்வில் நல்ல முன்னேற்றம் ஏற்பட்டு சுபிக்ஷம் பெறுவார்கள் நிச்சயம் மேலும் ஆயிரம் பிறைகள் தரிசனம் செய்து எண்பதுக்கும் மேல் ஆயுள் பெறுவதும் நிச்சயம் என்று புராணம் சொல்றது இந்த நன்னாளில் நாம் மார்க்கண்டையர் இயற்றிய சந்திரசேகராஷ்டக ஸ்தோத்திரம் பார்க்கலாம் அதனால் ஆயுள் ஆரோக்கியம் மேம்படும் அகால மரணம் மற்றும் கஷ்டங்கள் வராமல் தவிர்க்கப்படும் நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ சந்திரசேகராஷ்டகம் चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष मा चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष मा रत्नसानुशरासनं रजताद्रिशृङ्गनिकेतनम् सिञ्जिनीकृतपन्नगेश्वरमच्युतानलसायकम् क्षिभ्रदग्धपुरत्रयम् त्रिदिवालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वै चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष मां पञ्चपादपपुष्पगन्धिपदाम्बुजद्वयशोभितं बाललोचनजातपावकदग्धमण्मथ विग्रहम् भस्मदिग्धकलेवरं भवनाशनं भवमव्ययं चन्द्रशेखर करमाश्रये मम किं करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मारणमुख्य चर्म कृतोत्तरीयमनोहरम् पङ्कजासन पद्मलोचन पूजिताङ्ग्रि सरोरुकम् शुभ्रजटादरम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् यक्षराज सकम्बगाक्षरम्बुजङ्गविभूषणम् शैलराजसुता परिष्कृतचारुवामकलेवरं चारु वामकलेवरम् श्वेड चन्द्र शेखर मम किं करिष्यति वैय चंद्रशेखर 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 चंद्र पाई चन्द्रशेखर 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 रक्ष मां कुण्डलीकृतकुण्डलेश्वर कुण्डलं वृषवाहनम् नारदादिमुनेश्वरस्तुतवैभवम् भुवनेश्वरम् अन्धकान्तकमाश्रितामरपादपं शमनान्तकम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यम चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् वेषजम्बवरोगिनाम किलापदामपहारिणम् दक्षयज्ञविनाशनम् त्रिगुणात्मकम् त्रिविलोचनम् भुक्तिमुक् फलप्रदकलासङ्गनिबर्हनम् चन्द्रशेखरमाश्रये किं करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् वत्सलमर्चितम् निधिमक्षयं हरिदम्बरं सर्वभूतपतिम् परात्परमप्रमेयमनुत्तमम् रि न सोमपाणिलकाकृतिम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् विश्वसृष्टिविदायिनम् पुनरेव पालन तत्परम् संहरन्तमपि प्रपञ्चमशेषलोकनिवासिनम् क्रीडयन्तमहर्निशम् गणनाथयूतसमन्वितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वैयम चन्द्रशेखर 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 पाहि मां चन्द्रशेखर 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 रक्ष मां मृत्युबीतमृकण्डसूनुकृतस्तवं शिवसन्निधौ यत्र च यः पटेन्न हि तस्य मृत्युभयं भवेत् पूर्णमायुररोगितामखिलात्सम्पदमादरम् चन्द्रशेखर एव तस्य ददाति मुक्तिमयत्नत चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् मृत्युबीतमृकण्डसूनुकृतस्तवम् शिवसन्निधौ यत्र च यः पटेन्न हि तस्य मृत्युभयम् भवेत् पूर्णमायुररोगितामखिलात् चन्द्रशेखर एव तस्य ददातिमयत्नतः चन्द्रशेखर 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 पाहि माम् चन्द्रशेखर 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 रक्ष माम् चन्द्रशेखर चंद्रशेखर चंद्रशेखर पाही माम चंद्रशेखर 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 रक्ष चंद्रशेखर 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 रक्ष चन्द्रशेखर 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 रक्षमा इति श्रीशिवरहस्यान्तर्गतम् श्रीचन्द्रशेखराष्टकम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः அனைவரும் தவறாமல் இந்த நன்னாளில் சந்திர சேகராஷ்டகம் பாராயணம் செய்து சந்திர தரிசனம் செய்வோம் மனோபலம் தேகபலம் என சக்கலமும் பெற்று ஆயுள் ஆரோக்கியத்துடன் வாழ்வோம் சகல சௌபாகியமும் பெறுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்கார்